प्रेम से बोलिए दुर्गा माता की जय, मैया भवानी की जय, नौ बहिनवार की जय, आदि शक्ति जगत जननी जगदम्मा की जय। तो देखिए आप सबके बीच नवरात्र के बहुत सुंदर कहानी सुनाओ तनी। हमारी कहानी की आप सब शुरू से लास्ट तक सुनो, सुन के कमेंट बॉक्स में बताई कि हमार नवरात्र के कहानी सुन के आप सबके कैसन लगल बाटे, और कमेंट बॉक्स में जय माता जी लिखब। देखिए एक गांव रहल, वो गांव में पति पत्नी लोग रहल लोग, वो गांव में पति पत्नी लोग रहल लोग। उनके दूगो बेटा और दूगो बेटी रहली, दूगो बेटा और दूगो बेटी रहली। देखी जौन छोट बेटी रहली उ दुर्गा माता के जगदम्मा के बहुत पूजा करत रहली। नवरात्र के समय जब आवत रहल तू अपन नवरात्र में दुर्गा माता के पूजा करत रहली, उनके अच्छा से भोग लगावत रहली, जवन उनकी आवत रहल तवन उ करत रहली। देखी गुरु बहिना, इहे नवरात्र के समय आइल बा, इहे नवरात्र के समय आइल बाटे। इहे नवरात्र में देखी माई बाप पूरा परिवार घूमे के प्लान बनल बा। बाप कहतने कि आज हमन के चलल जाई, कहीं घूमे चलल जाई पूरा परिवार। देखी छोट बेटी कहतली कि ये पापा आज रास्ता में जौन मंदिर माता जी के पड़ेला, माता जगदम्मा के मैया दुर्गा के पड़ेला नवरात्र ह, ओइजा रुक के पूजा करल जाई, आगे हमन के चलल जाई, घूमी के तो चलल जाई तब। लेकिन बाप कहतने कि तू चुपचाप रह, हम जहाँ लिया जातनी तहाँ चल। देखी महतारी भी कहली कि का करे बा, बेटी कहतली तलिए चल, लेकिन अपने मेहरारू के भी बात ना मनने। देखी अब का कहने, चरपैया कहने, और उनके घूमे अपने परिवार के घुमौले के बहुत शौक रह, लेकिन उनके अंदर पूजा कैले के तनिको उनके अंदर भाव ना रहल कि चला बेटी कहतली कि नवरात्र ह, रास्ता में जौन मंदिर पड़ता वो मंदिर पे हमन के पूजा करल जाई, आगे चलल जाई। देखी बेटी के बात ना मनने। अब ओकरे बाद से चरपहिया में लोग बैठ गए, लोग अब घूमे लोग जाता लोग। बेटी कहली कि यही जा है, ये जौन मंदिर है यही जा हमके दर्शन करा दो, आ दर्शन क के हमन के आगे चल जाए। काहे से उ माता वैष्णो के, माता दुर्गा जगदम्मा के उ बहुत अपने दिल में बहुत बसा के बहुत मानत रहली। देखी ऐसा देखी जब बेटी के बात बाप नाय मनने, अब देखी आगे गाड़ी बढ़ गई, अब बाप गाड़ी चलावत रहने, बेटा दोनों बैठल रहने, छोटा इहो रहली 8-9 साल के, आ सब के उतरे मनो केहू के छोट बेटी रहली 9-10 साल के, और सब केहू उनसे जेठ रह। देखी ऐसा का भइल, मार्शल के एक्सीडेंट हो गई। जब मार्शल से एक्सीडेंट भइल सब केहू देखी मर गई। अभी छोट बेटी जो रहली या माई, देखी लोग ना मरल वालो, उ लोग जिंदा वालो। देखी अब माई कहली, माई तो अब देखी उनके वही जा, उनका दिमाग थोड़ा सा मेंटल हो गए, थोड़ा सा पागल के तरह हो गईली। सब परिवार मर गए, अपने परिवार के देख के उनका दिमाग पागल हो गए। लेकिन अब छोट बेटी देखी, छोट वाली अब सब तो परिवार मर गई, अब माई बेटी लोग बच गए वालो। कहतली अपने माई के लेके आ धीरे धीरे अपने माई के लेके वही माता जी के मंदिर पे जातली, वही माता जी के मंदिर पे लेके जातली। वही जा केहू आवता अपन पूजा करे, केहू से कुछ मांगतली, अपने माई के खियावतली, अपने खातली। देखी बेचारी के तो उनके छोट रहली, लेकिन सब उनके जानत रहली कि हमार माई आ हमार भाई हमार बाप सब केहू रहल, लेकिन हमार माई भर वाली सब केहू मर भी लाग गइल बा। देखी लेकिन वहाँ के देखी जौन पुजारी रहनी, जौन वो मंदिर के पुजारी रहनी, उनके 2 दिन 4 दिन देखनी। जब देखनी तो कहतनी, ए बेटी तू काहे मंदिर पे रात दिन तू रहतलू, आई तुहार के ह? कहली हमार माई हई। तो काहे ऐसा तू हो के तुहार माई पागल वाली, तू काहे ये तर हो के या मांगत तलू का? तो ऐसा बात बा कि जान तलो बाबा से कहतली, ए बाबा आ हमार पापा आ हमार भैया सब केहू, दीदी सब केहू रहल, आ हमन के जात रहनी के घूमे, आप
पापा से कहनी कि यही दुर्गा जी के मंदिर पे थोड़ा दर्शन करा दे, लेकिन ना मनने। आगे मार्शल से एक्सीडेंट हो गए, सब केहू मर गए, माई भर हमारे बचल वाली। देखी बाबा के तनी मया आइल, कहली बाबा कहने ठीक बा बेटी चला तू हमरे कुटिया पे रह, मंदिर पे हमरे मंदिर पे रह, आ चल तू भोजन बनैया खैया, अपने माई के खिए अपने खिया, आ माता जी के पूजा करिए। देखे लड़की तो बहुत खुश भैली कि चला माता वैष्णो माँ दुर्गा जगदम्मा कहीं तो हमके रास्ता दे देहनी। केहू ना बा। देखी अब का करत रहली कि प्रतिदिन उ का करत रहली, केहू माई वही जा मंदिर पे बैठ के पागल के तरह कुछ करत रहली, केहू ना। बेटी घर में अपन काम करत रहली, बेटी इतना अपने माई के इतना जानत रहली। एगो मंदिर पे बाबा के साथे केहू और रहल, कान के वही रहल। देखी उ गईने तो उनके थोड़ा सा नहात रोज ना रहली, पागल रहली, नहात ना रहली, ऊपर पानी फेंक देने लगली मारे। लेकिन बाबा देखी कितना बढ़िया रहने, कहने जब पागल हई तो तू का करे पानी फेंकला। देखी माता वैष्णो दुर्गा माता के लड़की गोड़ धैली, कहली कि हे माता जी हमरे माई के आप निम्न कर दी कि हमार भाई माई भी अपन थोड़ा नहा धोए खा। लेकिन माई से जैसे कहली आ बेटी खूब निक के गईली, जब अपने माई के नहवली खूब निक के माई नहा लेली, अब निक के उनकर बार झाड़े लगली, खाना खियावे लगली, सब कुछ करे लगली अपने माई के। देखी वही कुटिया पे माता जी के मंदिर पे आ माई बेटी लोग दोनों जानी लोग रहता लोग। माई के तो कौनो होश ना बटे, उनकर आदास खो गई रहल, पागल हो गई रहली। अब बेटी जो रहली अब देखी 10 साल 11 साल के बाद वो बेटी सियान हो गईली, वो लड़की सियान हो गईली। अब मंदिर पे वही जा का कैली अपन फूल बेचे लगली, फूल नारियल चुनरी ये सब बेचे लगली। सब केहू आवे उनसे नारियल चुनरी फूल खरीदे, आ सब केहू के जे ना जानत रहे ले जा माता जी के दर्शन करावे, इहे काम करे। एक दिन देखी का भइल कि पूरा परिवार सहित वही मंदिर पे दर्शन करे लोग आए लोग, दर्शन करे आए लोग। तो ये उनकर जौन पूरा परिवार लोग आए लोग दर्शन करे, उम्मीद हो लइका रहने, उ लइका भी बहुत सुंदर रहने, इहो बहुत सुंदर रहली, लड़की भी बहुत सुंदर रहली। लइका वो लड़की के देख के उनके दिल में बहुत खुशी आ गई कि आई लड़की ते बहुत सुंदर वाली, इनकर बोली विचार बहुत अच्छा बा। उनके प्रेम थोड़ा सा वो लड़की से लग गई। लेकिन वो फूल बेचत रहली लड़की, उनका नाम धरा गल वैष्णो। देखी उनका नाम धरा गल वैष्णो। तो देखी अब फूल बेचतली ले गईली, मंदिर देखौली, लोगन के पूजा करवली। आ पूजा करा के अब देखी लइका तो उनके नजर उठा के ताके लगने, लेकिन वो लड़की ना ताकतली, लेकिन लइका के अंदर दिल में प्रेम आ गई। जब प्रेम आ गई बाटे अब घरे आई ने, अब का करें प्रतिदिन अब कहियो तरह प्रतिदिन अब माता जी के मंदिर पे, माँ दुर्गा जगदम्मा के वैष्णो जी के मंदिर पे अब प्रतिदिन वो अब पूजा करे जाए लगने। जब पूजा करे जाए लगने देखी अब फूल देहली, फूल खरीदने फूल देहली, कहत ने कि आज भी हमके दर्शन करा दो। तो कहत तली अभी तो तोहके वो दिने हम दर्शन करौनी, तू भुला गईला। तो कहत ने हम भुला गईनी, 100 में से 10% याद बा, 90 भुला गई बा। तब तक कहतली लड़की 9 बार अइब तो 9 बार तोहके याद रही। देखी कहतली जो हट जा तू दर्शन कर ला, हम तोहके दर्शन करावे ना ले जाए। देखी लइका ते मन मार के गईने माता जी के मंदिर में दर्शन कईने, माँ जगदम्मा के दर्शन कईने। आ दर्शन क के जब घरे आईने तो देखी जब घरे आईने काहे से वो लइका के थोड़ा सा दिल दुखावत रहली, थोड़ा सा दिल दुखावत रहली। अब जगदम्मा माता देखी उनकर महिमा का, लइका भी तो जगदम्मा माता माँ वैष्णो के पूजा क के गईने। तो कहत ने कि हमसे उनसे बहुत प्रेम हो गइल बा, उनसे हमार शादी हो जा। देखी अब फूल बेचारी बेचत तली, उनकर फूल एको बिकात नाई बा, उनकर फूल एको बिकात नाई बा। अब माता जी के जौन पुजारी बाने कहत ने का बेटी काहे तोहार फूल बिकत नाई बा। तो कहत तली ए बाबा हमार फूल बिकत नाई बा, सब सवेरे से फूल धैले हमार फूल झुरा जाता टे। देखी एक दिन और लइका आईने
फूल खरीदने आ फूल पूरा खरीदने आ खरीद के देखी देहली पूरा फूल देहली आ ओकरा से ले गईली पूजा करौली, अच्छा से पूजा करौली, सब कुछ करौली। अब प्रतिदिन उनकर यह काम रहल। कहत तली कि तू रोज रोज मंदिर पे आवत ल आ रोज कहत ल हम ते कहत न कि दे बोला तू हमसे प्रेम करेलू कि ना करेलू। माता जी के क्रिया खा वो बेचारी क्रिया ना खैली, का कहें माता जी के क्रिया ना खैली। देखी अब लइका तो वहाँ से लइका के डांटली, फटकार लगवली, लइका बहुत रोने आ रो के आके घरे अपने मन मार के आ बैठ गइल बाने, मन मार के बैठ गइल बाने। आ जितना जितना ई बात कहले रहली उतना उतना बात सारा मन में सोचत रहने। अब बेचारी वो मंदिर के जे पुजारी रहल 4-5 लोग रहल, देखा लोग कहल लोग बताओ वो लइका के साथे तोहार कवन मतलब बा कि काहे तू लइका से इतना, तू बताओ लइका से कुछ प्रेम मोहब्बत कर। कहली ना ऐसन बात ना बा, तू माता जी के क्रिया खा। बेचारी पुजारी के भी बात के माता जी से क्रिया ना खैली। वो मंदिर से देखी लोग का कैलो, वो पागल उनकर माई पागल रही, उनके माई के और लड़की के लोग निकाल दे लोग मंदिर से। बेचारी कहत अली हमरे में कौनो कसूर नहीं बा, आप सब काहे बाबा हमके मंदिर से काहे निकाल तनी। लेकिन ना लोग माना लो और मंदिर से निकाल दे लोग कि हमन के मंदिर पे ऐसन केहू ना रहेला। देखी मंदिर से जब निकाल दे लोग, बेचारी अब मंदिर से निकल गई। अब जाके निकलत तली माता जी के दरवाजा पे जाके माता जी के चरण में जाके कैसे का कहतली, तू ही हमर माई हऊ, तू ही हमर दुनिया हऊ, तू ही हमर दुनिया हऊ, तू ही हमर माई हऊ। चौखट के छोड़ के कहाँ हम जाई हो, कि चौखट के छोड़ के हम कहाँ हम जाई हो, कि चौखट के छोड़ के हम। तू ही हमर दुनिया हऊ, तू ही हमर माई हो, कि तू ही हमर माई हो, कि चौखट के छोड़ के तोहरा कहाँ हम जाई हो, कि चौखट के छोड़ के तोहरा कहाँ हम जाई हो, कि चौखट के छोड़ के तोहरा। लोगवा हमके लगेला दूर दूर आवे हो, कि लोगवा जो डांटे हो। लोगवा हमके दूर दूर आवे हो, कि लोगवा जो डांटे हो। बोल कौन गलती हो ये में हमार बाटे, बोल कौन गलती हो कि ये में जो हमार बाटे। के करा से दी हम आपन सफाई हो, कि के करा से दी हम आपन सफाई हो, कि के करा से दी हम। हमके ते लागे लछनवाए माई, हमके तो लागेला कि हमके लछनवाए माई। हमके जो लागेला कि हमके लछनवाए माई। कुह के ला दिलवाए माई, कुह के परानवा, कि कुह के बिटियुआए माई। तुहरी बिटियुआ कि कुहू के बिटियुआए माई। भूल कौन गलती कि हमर बाटे माई। भूल कौन गलती कि हमर बाटे माई। भूल कौन गलती कि हमर बाटे माई। माई हो माई
माई हो माई, माई हो माई हो माई, माई हो माई हो माई। इहे समैया फेरवाइल गावेला माई, इहे समैया जो फेरवा कहाला, इहे समैया फेरवा कहाला। एक जो पलमा एक जो से पल से एक पल एक पल एक पल एक पल का हो जाला, एक पल से एक पल का हो जाला। ना केहू आगे बाटे ना केहू पीछवान, केहू आगे बाटे ना केहू पीछा कि ना केहू सथवा बाटे। भूल कौन गलती किए में हमार बाटे, भूल कौन गलती किए में हमार बाटे। बापवा जो भाई रहली बहिनिया, क्यों हो जो चली गईले लोग दुनिया छोड़ी के, क्यों हो जो लोग चली गईने दुनिया जो छोड़ी के। कि माई जो बाली माई, माई जो बाली हो की हो जो माई बाली, पगले जो बनले की हो जो माई बाली। एमे कौन गलती किए में जो कौन गलती हमार बाटे हो, किए में जो कौन गलती। देखी इतना बात माता वैष्णो के माँ जगदम्बा दुर्गा माता के मंदिर में रोवतली, तब वो पुजारी के लोग के ना दुख भइल कि लड़की बेचारी इतना अमरख मरख के रोवतली, आ काहे के लिए इनके मंदिर में से खोदतनी। माई के आ उनके बेटी के दोनों जानी के लोग मंदिर से निकाल दे लो। बेचारी जातली। अब माई कुछ दूरी पे गईली, कहतली अब एकरे आगे हम ना जा पाए, हमके भूख लगल बा, हमके प्यास लगल बा। अब लड़की बेचारी दर दर के बहुत ठोकर खातली। देखी माता दुर्गा जगदम्बा कितना वो लड़की के परीक्षा लेतली, कितना उनके दुख देहले बाटी, कितना वो कष्ट काटतली, कितना भगवान के भक्ति करतली, पूजा उन माता जी के इतना पूजा करतली, तबो उनके इतना दुख बाटे। देखी लेकिन कहीं भी माता जगदम्बा के माँ दुर्गा वैष्णो के कबो ना भूलैली, कबो ना भूलैली। अब का कैली जहाँ माई एको कदम ना डोलली, अब का कैली वही जो मुझ पतहरा काट के आ लगली मड़ई छावे, मड़ई छा के वही जा बैठा दहली। अब बैठा के अब चल गईली गांव में मांगे। अब मांगी के कहतली हमके ये चाची हमके कुछ दे दा लोगन खाना। देखी केहू कहता कि अब भाई देखा खाना बनबे ना कल, अब केहू खैबे ना कली, खाना मांगे चली आई। अरे तो चाची ऐसा तू न बोला, हमार माई बहुत भूख में ना तड़पतली, हमके थोड़ा सा खाना दे दा। देखी दो तीन जानी के दरवाजे पे गईली ऐसे बोला लोग। देखी एक जानी कुकुर के पिल्ला के खाना खियावे के आगोरत तली, तू बुलाव तली, तब तक की चल गईली लड़की। जाके कहतली कि ये चाची हमके खाना दे दे तू, हमार माई भूख भी ना तड़पतली। उहे खाना थाली के दे देली, आ जब खाना थाली की उहे दे देली, अब जा तली दौड़त दौड़त थाली के खाना लेके खुश होके। तब तक बेचारी तो कुछ दूर पे दौड़त दौड़त जा तली थाली लेके गिर गईली। आ जब थाली लेके गिर गईली, अब देखी वही जा सोचे लगली, आ जौन नीचे के भात रह लगली बिटोरे, कहतली का कि ये माई जगदम्बा, ये वैष्णो माता, ये माता भवानी, हमरे साथे आप सब का करत तनी कि छोट पे से आप सबके इतना हम मानत तनी। आज इहो वाली माई है तड़पत तली, आपन त पेट हम ना सोचत तनी, लेकिन माई भूख भी ना तड़पत तली। हे माँ जगदम्बा, हमके हमरे माई के आप खाना कैसे मिली। देखी ऐसे कह के रोतली, कहतली क्या
एक ही कवरवा खरतीन लोगवा दौड़ी की गौआ जो गौआ ए माई हमहूँ जो दौड़ी की एक ही रवा खरतीन पेटवा जो खरतीन माई माई के जो तड़पी की माई के जो भूखिया पियसिया कैसे मेटाई हो कि माई के जो भूखिया पियसिया। देखिए इतना माती जगदम्बा माई जब सुनले वाली वही कुटिया पे बूढ़ बन के आके देखी वही कुटिया पे अब उनके माई के खाना खियावत तली। तब तो बेटी जात तली देखत तली तो हमार माई कहत तली कि ए दादी तू कहाँ से अयलू ह। देखी कहत तली कि ले आवत रहनी खेते में खाना लेके आवत रहनी खेते में देखनी कि बाली काहे इतना खाए बिना कि काहे इतना रोत तली इतना तीन के लगनी हम ये खाना बांध के ले लेनी लगनी खियावे। देखी खाना खिया देहली खिया के कहली ये बेटी है जौन खाना बा तू खा लियो। देखी अब वहाँ से चल गईली जब बेटी सोचली हमहू खा ली खाना उघारत तली देखत तली 2 रोटी बा सोचत तली कि अगर खाना खा ले फिर हमार माई मंगिए तो हम कहाँ से अपनी अम्मा के देव। खाना खोल के फिर गठिया देली पानी पी के सूत गईली। अब देखी दुर्गा माता का सोचतली माता जगदम्बा का सोचतली कि देखो नारद भगवान से कहा नारद काने तो नारद भगवान से कहतली कि जब उनकर माई खाना खा ले तली जौन हमार बेटी है जन्मे से हमार बेटी है तू खाना बिना ऊ तड़पी है उनके भोजन ना मिली तो उनका भी तो पेट हवेला। देखी अब का कैली उनके माई बेटी के दोनों जानी के खाना अब खियावे लगली। दोनों जानी कहली यही जा तोह लोग रहियो हम प्रतिदिन तोह लोगन के खाना ले आई हम खिया दे। देखी एक दिन का भइल कि लड़की जात रही कहीं अब खाना लेके देखी आवत तली कहतली ये बेटी तू तो हमार बेटी हऊ तो के हम मुंह में कवर खियाना ना दादी तू खिया ना हम अपने हाथ से खा ले। देखी ना तो माता जी दूत दुर्गा माई रहली अपने हाथ से खाना खियौली खियतली तब माँ बेटी सोचतली कि हमार भी माई रहती ते इसे खाना खियवती। माई ते आज पागल बन गई वाली तो माई के हम खाना खियातली माई। देखी उ ते जगदम्बा माई रहली ते खाना के तो दुख हटौते बाटी। अब देखी जौन लइका रहने उ लइका भी देख गई ने कि वही कुटिया पे उ रहतली कहतने कि अब लइका देख गई ने जाके कहतने हम तो के कितना हम खोजत रहनी कितना लेकिन तू कहाँ कहतली कि तू का चाहत लो कि हम ते इतना बदलाम हो गइल बानी कि का चाहत ला हम जहर खा के जला के मर जाई तब तू जनबो। देखी ऐसन बात बोलली लइका वहाँ से वापिस चली आई ने कहतने कि अरे तो के खोजत नहीं बहुत तो से प्रेम करेनी मोहब्बत करेनी। लेकिन देखी लइका आके अब घरे अब सोच के उनकर बात के सोच के आमरक के कहने जब ऊ ना हमरे दुनिया में है ऊ ना रही है तो हम रह के का करब। बस ऊ का कहने देखी का कहने जहर के शीशी लेहने जहर के शीशी ऊ पी लेहने। जब जहर के शीशी पी लेहने अब देखी माई बाप लोग जानल लोग लइका के ले गए लोग हॉस्पिटल लोग दौड़ दवाई लोग करावल लोग जहर उनके शरीर में भीनल लाल जहर के खत्म हो गई। देखी अब वो जिंदा हो गई ने डॉक्टर कहने कि आपके लइका सुरक्षित हो गई ने आपके लइका के कुछ हो ना। देखी माई गईली बेटी से कहली ये बेटी तू काहे ऐसन हमरे बेटा के कहतलू। अरे हमार बेटा तोहरे बिना रह ना पाइए उ जहर खा ले रहने आज उ मर गई रहते तो हमार के होत। कहली ठीक बा माई ठीक बा ऐसन बात बा तो हम शादी करे के हम तैयार बानी। देखी अब बूढ़ी माई कहतली नारद भगवान कहतने दुर्गा माता से कहतने कूत जान के अपन अर्दुगायु अपन जान के मृत लोक में उजाल चाहतली। कहतले दुर्गा माता कहतली कि ऐसा ना हो सकेला उ हमार बेटी है तब मृत लोक में उ कैसे जइहे। अगर उनका लिखल बाटे तो उनकर मृत लोक से वापिस ले आए वाला हम बाटी उनके उ ना जइहे तो उनकर स्वाग जइहे लेकिन मृत लोक से बचाए वाला हम बानी। देखी वहाँ अब का भइल बाटे अब यमराज जी आयल बने। यमराज जी अब कहतने ब्रह्मा विष्णु महेश से कहतने भोलेनाथ से कहतने
कहत ने जब लिखल बाटे, जब उनके आपन समय जान तली कि हाँ हमार जैसे शादी होई उ मृत लोक में चल जाई है, उ हमार साथ ना दी है, त का करे शादी करतनी। लेखी अब दुर्गा माई तो बूढ़ी रूप में आके आ बेटी से कहत तली बेटी कि ओहू तरत बाटे, हम ना शादी उनसे करम, उनके साथे ना रह, तब वो मर जइहे, शादी हुई तब वो मर जइहे, तौने सुखे। हे माई हम शादी ही कर लेतनी। देखी शादी कर लेहली, कहली ए माई तू हमार शादी करिया, ए दादी तू हमार शादी करिया, कन्यादान दिया। हमार माई तब पागल वाली कन्यादान दिया आ तू हमके पाँव पखरिया, सब कुछ करिया। देखी अब वो माता दुर्गा जगदम्बा बूढ़ी के रूप में अब बेटी के शादी सब कैली, सब कुछ कैली। बेटी के बरात जब विदा हो गई, बेटी अपने घरे चल गई ससुराल। तो देखी 2-4 दिन बीतल, पूरा परिवार लोग कहल लोग जात नहीं घूमे। देखी लड़का भी कहने ठीक बा जात नहीं, अबे 2 घंटा में लौट के चलिए। कहली कि ठीक बा जात नहीं, तो सही से जाए रास्ता देखत के अच्छा से जाए। देखी जब जात तने, अभी तो घर में से कदम निकालत तने, तब नाग देवता उनके आके उनके गला पे डस लेला। जैसे डसत कहा वही जा उमर गई ने, वही जा उमर गई ने। घूमे लोग गईबो लोग ना कहले, वही जा मर गई ने। तो घर में अब सब केहू बाहर रोता, उ बेचारी घर में सोचत तली का हो गई, जात रह लोग सब केहू घूमे का हो गई। देखत तली तो हमार पति देव के साथे ई तो हो गए मृत लोग। आखिर में जौन होत रहल का माँ जगदम्बा का माता भवानी हमरे सुहाग के आप ना बचाई ते के बचाई। उ जौन ब्रह्मा के लिखनी बा, महेश के लिखनी बा, उ आप ना मिटाइब ते के मिटाइब। देखी अब अपने बेटी खातिर कितना उ तबाह कैले वाली गैली। ब्रह्मा जी से कहली, ब्रह्मा जी कहत ने कि तो मृत लोक में सब केहू के एक दिन आए, जब वो अपन अर्दुगाई खुद जानत रहली कि जैसे हमार शादी होई उनकर मृत्यु हो जाई, तू जान के कहली ओकर लिखनी हम ना मिटा सके। देखी अब ब्रह्मा जी कहने जा शंकर भगवान के लगे जा, शंकर भगवान के लगे गईली। जब शंकर भगवान से कहली तो शंकर भगवान भी यह बात कहने कि जब वो अपन अर्दुगाई जानत रहली कि केहू से शादी हमार होई तो उनकर मृत्यु लोग लिखल वाले की। अब वहाँ से अली, गुस्सा क्रोध में अली, अब यहाँ पर रूप बदले लगली वही जा। अब देखी अब तबाह धरती उलट पुलट देहली। देखी अब नाचत अली, सब देवी देवता लोग सब केहू विचित्र हो गए लोग, सब केहू चिंता में हो गए लोग कि अगर इनके बेटी के अपन बेटी मानत अली, अगर इनके बेटी के सुहाग वापिस ना कल जाई तो आज हमन के तबाही मचा दी है। देखी ब्रह्मा जी से शर्त रखली, भोलेनाथ से शंकर भगवान से शर्त रखली, कहली हम रखत तनी अपन शर्त जौन कहत तनी आप ना करो ती ब्रह्मा जौन बाटे ई जौन सब तहस के नहस हो जाई। ओ जा देखी महेश, ब्रह्मा विष्णु महेश सब जानी लो, भोलेनाथ महादेव जी सब के उस सोच में पड़ गए लो कि काहे इनके अबेहर बेटी इनकर कुहुक रोत तली, कहत तली कैसे का हमरो सोहाग माई सोरहो सिंगारवा की उठी जो ही गई ने माई, हमरो जो पियावा की गई ने मृत्यु लोकवा, हमरो सोहागवा माई आरौरे बचाई में कि हमरो सोहागवा माई, हमरो से नूरवा की हमरो से नूरवा माई, हमरो से नूरवा माई रौरे जो दे में कि हमारे से नूरवा माई, इतना जो दुखवाए माई हमहूँ जो कटनी की, इतना जो दुखवाए माई बापा वो जो भाई वो छोड़ी के दुनिया वाए माई,
चली जो ही गाई ने की बाली मतरियाए माई, हमरो से नुरवाए माई, रौरे बचाई में कि हमारे से नुरवाए माई, रौरे बचाई में कि हमारे से नुरवाए माई। देखी यहाँ तो दुर्गा माई ब्रह्मा विष्णु सब देवी देवता भोलेनाथ से लड़त तली। अब ब्रह्मा विष्णु महेश से देखी अब सब जानी लोग मिल के लोग जब सोच में विचित्र में लोग पड़ गए वालो सब जानी लोग अब का कैल उनके बेटी माँ जौन वैष्णो नाम धैलल उ बेटी रहली उनकर देखी अब कहली वैष्णो हमार बेटी है, हमरे बेटी के जब सुहाग अगर वापिस ना आप तो करब तो हम इसरा ब्रह्मा जौन बाटे सारा तहस के नहस हो जाई। देखी अब वापस लोग कैल उनके प्राण के वापस लोग कैले जब उनकर वैष्णो बेटी के जब सुहाग उनकर पति देव अब उठ के बैठ गए ने आ उठ के जब बैठ गए ने तब वही जा कहतली जय माता दुर्गा जी, जय माता वैष्णो माता जगत जननी जगदम्मा की। देखी वही जा उनकर पति के कितना उनसे माता दुर्गा परीक्षा लेली, वही जा उनकर देखी वही जा उनके सदा सुहागन बना देले वाली, वही जा उनके अमर बना देले वाली कि अब तोहार पति के केहू ना छीन पाई आ कहीं ना जाइए। तो देखी हर वही जा बोलने वाली जय माता जी, जय माँ दुर्गा, जय माता वैष्णो।